यह दुनिया में एक से बढ़ के एक लोग बाड़न जौन की देश खातिर, लोग खातिर, समाज खातिर अपने आप के समर्पित कर दिले। वही परिवेश के हम दिखावे जा रहल बानी। इ परिवेश रउआ के दिखा रहल बानी रोहतास जिला के विक्रमगंज के परिवेश बा, जहाँ पर देख सकत हई कि इ परिवेश में एक मौर्य सभा भवन के एक निर्माण होके जा रहल बा, जहाँ पर ओकर जमीन के रजिस्ट्री आज भइल और इ रजिस्ट्री जौन बा 14 मई के इ जमीन के रजिस्ट्री विक्रमगंज कोर्ट परिसर में भइल। ओ परिसर के पूरा नज़ारा हम दिखावे जा रहल बानी। रउआ देख सकत हई कि यह परिवेश में लगभग 10 से 12 आदमी जौन बा दिख रहल बावन और ओह परिवेश के नज़ारा के पूरा परिदृश्य हम बारी बारी से बता रहल बानी। नमस्कार बा, प्रणाम बा। रउआ देख रहल बानी झटका भोजपुरिया समाचार और झटका भोजपुरिया समाचार में मौर्य सभा भवन के जमीन के 9 डिसमिल जमीन के रजिस्ट्री भइल। ओह 9 डिसमिल जमीन के रजिस्ट्री में भूमिदाता वीरेंद्र सिंह शिक्षक जौन की 2 डिसमिल जमीन दान में दिहलन और 7 डिसमिल जमीन जौन बा उ खरीदल गई संगठन के माध्यम से। वो संगठन में के रहे पूरा हम जौन बा बजाबता हम बता रहल बानी। वीरेंद्र सिंह शिक्षक जौन की 2 डिसमिल जमीन के भूमिदाता यानी दान में जमीन देले बा। 7 डिसमिल जमीन खरीदल बा। मौर्य सभा भवन निर्माण करे खातिर जमीन के बजाबता में डोनेशन के रूप में लगभग 1 लाख रुपये जौन बा डॉक्टर मुन्ना सिंह दिहलन। डॉक्टर राधेश्याम सिंह मेंबर बाई वहाँ के। ओम प्रकाश सिंह ये संगठन के सचिव बाई। संतोष सिंह कुशवाहा कोषाध्यक्ष बाई। डॉक्टर मुन्ना सिंह जौन की डोनेशन कैले बाई 1 लाख रुपये के। शंभू शरण सिंह अध्यक्ष बाई। महावीर प्रसाद सिंह उप सचिव बाई। राजू सिंह, विपिन बिहारी सिंह, एकरा अलावा बेलवैया के एक व्यक्ति हैं, वो भी जो है इस संगठन में जुड़ल बन जा। तो तमाम खबर रउआ देख सकत हई कि ये ज़मीन पर रजिस्ट्री के बाद जौन बा बहुत बड़ा कल्याण होके जा रहल बा। और झटका भोजपुरिया समाचार के माध्यम से रउआ सबके हम दिखा रहल बानी कि एह कोर्ट परिसर में वहाँ के ऐलान कैले बानी जा कि इ जौन जमीन बा एकरा पर मौर्य सभा भवन बनी। और मौर्य सभा भवन सिर्फ एगो जाति खातिर ना हुई, मौर्य सभा भवन हर वो व्यक्ति खातिर हुई जौन समाज से जुड़ल बा। दिनारा के बेलवैया में यह जमीन पर मौर्य सभा भवन एह रूप में बनावल जा रहल बा जौन की बहुत बड़ा क्वालिटी ओकर रही, हाईटेक मौर्य सभा भवन बने जा रहल बा। और यह मौर्य सभा भवन के उद्देश्य बा कि समाज कल्याण खातिर इस मौर्य सभा भवन बने जा रहल बा और एकरा में गरीब गुरबा हर व्यक्ति खातिर एकर निर्माण करल जाई। तो रउआ सब देख रहल बा झटका भोजपुरिया समाचार और रउआ सबसे आग्रह बा कि ए तरह के न्यूज़ तत्काल रउआ देखे खातिर सबसे पहले हमार इस चैनल से आग्रह बा कि सबसे पहले चैनल के सब्सक्राइब करी जा। यदि वीडियो अच्छा लगल तो एकरा के लाइक कर जा, कमेंट कर जा और ज़्यादा से ज़्यादा एकरा के सपोर्ट कर जा, ज़्यादा से ज़्यादा से एकरा के शेयर कर जा। धन्यवाद। जय भारत। सरकार की पीएम सूर्याघर योजना के तहत घर की छत पर सोलर लगाओ, बिजली बिल कम, सरकारी सब्सिडी और सूरज देगा फ्री बिजली। पीएम सोलर योजना लगवाना चाहते हैं तो अभी कॉल करें 8434424201।